बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवें ॾिसी रहिया आहियो शाइन टीवी न्यूज़। सालेपट मां असीं तव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। सालेपट में भील बिरादरी जे माण्हुनि जो पंहिंजे बिरादरी जे नौजवान वकील अर्जन दास ख़िलाफ़ एहतजाज। अॻुवाणनि मुखी लाल, मुनीर बुधर राम, लालजी भील, छतो भील, पिंजर भील, सुनारो भील ऐं ॿियनि एहतजाज कंदे ॿुधायो त पनो आकिल जे वकील अर्जन दास किताब लिखी असां भील बिरादरी की दिल आज़ारी कई है, जैसी असां सख़्त लफ़्ज़न में मज़म्मत कयूं था ऐं आला अमलदारन का मुतालबो कयूं था त नौजवान अर्जन दास खिलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। वधीक ख़बरनि ऐं अपडेट लाइ असां सां गॾु रहो, ॾिसंदा रहो शाइन टीवी न्यूज़। अर्जन मेघवार जेको पनो आकिल शहर जो रहाकू आहे, उन जेको आहे हीउ हिकिड़ो किताबु लिखियो आहे। उन में असांजे भील कबीले लाइ तमामु ग़लति जेको आहे बयानी लिखी आहे ऐं असांजे सिंध सूबे खां सिंध जेको आहे सो सॼी खां जेको आहे सो पंजाब खां बल्कि पूरे पाकिस्तान खां एहतजाज ऐं रैलियूं हलनि पियूं ऐं जेको आहे सो हीउ कानून खां अपील असां जेको आहे सो घुरी ऐं जेको आहे सो घुरूं पिया, बल्कि जेको आहे सो अञा थोरी कोई बि सख़्ती सां नोटिस न आहे वरितो वियो। जॾहिं त असां जेको आहे सो पाकिस्तान जे हर आला अदलिया खां, सुप्रीम कोर्ट खां, हाई कोर्ट सिंध खां, हाई कोर्ट पंजाब खां ऐं जेको आहे सो हर पाकिस्तान जे जेको आहे सो आला अदलिया खां ऐं उन खां अलावा जेको आहे सो साईं मुराद अली शाह खां ऐं कानून जे हर जेको आहे सो डिपार्टमेंट ऐं इदारनि खां जेको आहे सो अपील था कयूं त बराए महिरबानी हिन किताब ते बैन लॻाए हीअ किताब ज़ब्त ऐं ख़तमु कयो वञे, ताकी असांजे जेको आहे सो भील कबीले लाइ रहनुमाई ऐं जेको आहे सो भलाई थिए। वकील अर्जन दास पने आकिल खां आहे, जेको जंहिं ही किताब बिल्कुलु हिन में जेके बि अल्फाज़ लिखिया आहिनि जेके बेबुनियाद आहिनि ऐं हीअ किताब उन ग़लति लिखियो आहे। असां भील कबीले लाइ उन बिल्कुलु हिकिड़ी जेको आहे सो ग़लति शइ ठाहे जेको आहे सो माना हिन जेको आहे सो सेल कई आहे। इनखे जेको आहे असांखे अपील थी घुरिजे त हिन किताब खे रद्द कयो वञे, हिन ते बैन लॻायो वञे ऐं जेको आहे सो अर्जन दास खे जेको आहे सो सज़ा ॾिनी वञे, हिन खे जेको किताब खे बंदि कयो वञे। असांजो इहो एहतजाज आहे त अर्जन मेघवार जेको हीअ किताब लिखियो आहे मेघवार ऐं पसमांदा बिरादरियूं, इहो बिल्कुलु ग़लति आहे ऐं असांजे ख़िलाफ़ु ही माना जेको एहतजाज कयो आहे। असांजी इहा ई अपील आहे त हीअ किताब रद्द कयो वञे ऐं ख़तमु कयो वञे। अर्जन एडवोकेट के खिलाफ़ ही भीलन असां एहतजाज किया है ऐं हीउ एहतजाज असांजो जगह जगह तां थियो है। बराए महिरबानी उनके जेको है सो माना सज़ा ॾिनी वञे, उनके अरेस्ट कयो वञे ऐं हीअ जेके किताबूं असांजे नाले ते ही लिखियूं आहिनि, हिन में ख़िलाफ़ असांजे बारे में लिखियो है, बराए महिरबानी हिननि खे बंदि कयो वञे ऐं असांजी अपील ॿुधी वञे। अञा ताईं असांजी अपील कंहिं न ॿुधी आहे, हालांकि एतिरियूं रैलियूं थियूं आहिनि, एतिरा माण्हू थिया आहिनि, एतिरा माण्हुनि खे गैरत आई आहे, पर असांजी कंहिं न ॿुधी आहे। बराए महिरबानी असांजी ॿुधो ऐं असांजी जेको सो रहनुमाई कयो असांजी।